रायगढ़ जिला के पुसौर थाना परिसर क्षेत्र में होलिका दहन तिहार ल शांतिपूर्ण मनाए बर पुसौर थाना प्रभारी दल बल टीम के द्वारा में थाना परिसर प्रांगण में नवनिर्वाचित ग्रामीण सरपंच, पुसौर नगर पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, पार्षदगण अउ जनप्रतिनिधि मन के पुसौर थाना क्षेत्र में शांतिपूर्ण फागुन तिहार ल मनाए बर उक्त बैठक के आयोजन में थाना प्रभारी बंजारे जी के अगुवाई में गांव ग्रामीण क्षेत्र में हुड़दंगकारी गतिविधि ल रोके बर अउ शराबखोरी मदिरा पान कर अंकुश लगाए बर उक्त बैठक में जनप्रतिनिधिगण ल घलो बताए गिस हवय, जहां क्षेत्र में होलिका गुलाल फागुन तिहार ला भाईचारा सद्भावना सात्विक ढंग से सामूहिक रूप से मनाए बर कहा गिस हे, जहां मदिरा पान कर सेवन कर फर्राटेदार वाहन चालान, हुड़दंगकारी गतिविधि, व्यक्ति लड़ाई झगड़ा के रोक लगाए बर जैसे तथ्य ल घलो बताए गिस हे। तो वहीं में थाना परिसर पुसौर के आयोजन बैठक में उपस्थित कोटवारगण ला पंचायत चुनाव कार्य में उत्कृष्ट योगदान देवैया कोटवार मन ला प्रमाण पत्र दे करके पुसौर थाना प्रभारी बंजारे जी द्वारा सम्मानित घलो किया गिस हवय। बहुत बहुत बधाई हो। हाथ मिला। बोलो। आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। तो महोदय, ये बताओ कि थाना क्षेत्र पुसौर के तहत में आज शांति सभा के आयोजित किया गया रहिस, जउन मन के नवनिर्वाचित प्रतिनिधि मन के आज बैठक में शामिल रहिस। तो बताओ, आयोजन के बारे में थोड़ा बताओ कि का तैयारी किया जात हे होली पर्व बर, बतावा। आज हमर थाना पुसौर में शांति समिति की बैठक आयोजित कर रहे हैं, जेमे हमर क्षेत्र के नगर पंचायत के और एकर साथ ही जितना ग्राम पंचायत के सरपंच और नगर पंचायत के अध्यक्ष, उपाध्यक्ष सब उपस्थित होए रहिन। एकर साथ ही साथ ग्राम कोटवार मन भी उपस्थित होए रहिन। हाँ। हमन सब मन ला होली के बारे में महत्वपूर्ण जानकारी बताएन। हाँ। एमे है कि लगातार हमर द्वारा अपन थाना क्षेत्र के सब गांव में पेट्रोलिंग किया जाही। हाँ। और पेट्रोलिंग के साथ साथ गांव में अगर कहीं पर किसी प्रकार की विवाद होता है, हाँ। तो उसका समाधान तुरंत किया जाएगा। और सभी गांव में हमारे कोटवार और सरपंच के माध्यम से, हाँ। समिति का गठन किया गया है, हाँ। जो अपने अपने गांव में, हाँ। शांति व्यवस्था बनाए रखेंगे। ठीक।